माई माई काहे रोवत तारू? चुप हो जा माई। रोए के दिन त वघेल सिंह आ दुर्जन सिंह के आइल बा। ओह खून के आंसू रोई लोग। बस तू ओ लोग के बर्बादी की तमाशा देखा। माई तो हर 20 साल के तपस्या बर्बाद ना हुई। अब हमरा के आशीर्वाद दे। खुश रह बेटी। जा बेटी, हमारा आशीर्वाद हमेशा तुम्हारे साथ बा। प्रणाम मामा जी। जी रहा बेटी, आज हमार बहन के सपना पूरा हो गया। खूब खुश रहा, खूब खुश रहा। हम चलत आनी माई। ठीक बा। तोर 20 साल के तपस्या पूरा हो गई। अब वो पापियन के सर्वनाश निश्चित बा। साहब, हमरा बेटी के बचाला। मनजवा उठा के ले गईला। तो का भइल? मजा लेवे दा, मजा लेके छोड़ दे ही। जय हिंद। ई वर्दी हमने की बदन पे पहने खातिर मिलेला, खूंटी पे टांगे खातिर ना। सॉरी मैडम। का बात बा? हमरा बेटी के मनजवा उठा के ले गईला खंडर में, और इस साहब भी हमार बात ना सुनेला। ई वर्दी हमने की जनता के रक्षक खातिर मिलेला, और तू भक्षक बन गइल बाड़े। सॉरी मैडम। चूड़ी पहन और बैठ आई जा। चल हमरा साथे। ए चल। गाड़ी तेज चलावा। जल्दी। वो फास्ट। साली, तू आज हमरा से बच ना सकेली। तोरा की आज हम
अरे कैसे तोरा हम छोड़ी रे, कैसे तोरा हम छोड़ी। साले आवा साला कुछ ना होगी इंस्पेक्टर, कुछ ना होगी। छोड़ दे हमरा। तोरा मालूम नहीं खे हम केकर लइका बानी। हमार बाप न यहाँ के विधायक बा, विधायक। साला सरल कुकुर के औलाद तोहर बाप के विधायकी आज तोहर पिछवाड़े से निकाल दे। बिटिया ठीक तो बाबू। बाबूजी साला साला विधायकी का होला तोहरा के आज हम बताई। चल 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 छोड़ दे हमरा के इंस्पेक्टर, छोड़ दे, मैं तो तोरा बहुत पछताए के पड़ जाई। छोड़ दे हमरा। कैसन लागता हाँ? ठहरा तू लोग, हम देखा तानी उधर होगा इनके। क्या समझ ले बाप ना आपके इधर होगा इनके, हम छट्टी के दूध याद करा दे। हैं? जाके वो सीतामढ़ी के चोर पंकज झा के फाइल भेजा। हम यहाँ के विधायक हैं, लांगर बघेल से। अच्छा तो तू बाड़े और तू हमरा बेटा के बंद कर देले बारू। आज तक कोनो पुलिस अधिकारी के इतना हिम्मत ना भइल कि हमरा तरफ आंख उठा के देख सके। सुन, जल्दी हमरा बेटा के फटाफट बाहर कर, बाहर कर। विधायक जी तोहार बेटा एगो गरीब लड़की के बलात्कार कैले बा। ओकरा के कम से कम 7 साल की सजा जरूर हुई। तू एगो काम कर, तू घरे जा, तोहार बेटा 7 साल बाद आ जाई। खून में इतना गर्मी ठीक ना होला दरोगा। बर के गर्मी हम मिनटों में ठंडा कर देले बानी। विधायक जी हमरा खून में तो इतना गर्मी बा कि धीरे धीरे हर मुजरिम के राख कर दे तबे जाई। ठीक बा, पहले फटाफट मनोजवा के बाहर निकाल। एक बात सुन ले, ऐसा जगह हम तुहार ट्रांसफर करवाए, ऐसा जगह ट्रांसफर करवाए जहाँ ऊपर से 6 इंची छोड़ कर दे जाला। ए विधायक अपन औकात में रह के बात कर। ई वर्दी पहनला से पहले हमने के अंदर के मौत के भय खत्म कर दिहल जाला। दरोगाइन कहल जितना आसान होला करल उतना ही मुश्किल होला। जब मौत से पाला पड़ेला अच्छो को पैंट ढीला हो जाला। पैंट तो तोहार ढीला हुई विधायक। ए दरोगाइन ज्यादा अक्कर मत दिखाओ। मनोज के जल्दी छोड़ दे, न तो तोहरा के यही जरूरत है। विधायक ई तोहर बाप के घर ना हो, आवाज नीचा करके बात कर। ना तो ई डंडा कहाँ से डालब और कहाँ से निकालब कुछ पता ना चली।
दरोगाइन, एक बात कान खोल के सुन ले। तू हमरा नजर पे चढ़ गल बड़े, एक अंजाम इतना बुरा हुई कि देखे वाला के कलेजा कांप जाई। हैं? तो टके दरोगाइन हमरा बेटा के बंद कर देलस। हम ओकरा के छोड़ब ना, हम वो हालत करम कि फिर कबो हमरा बेटा पर हाथ डाले की कोशिश ना करी। ए वकील, जल्दी से जमानत के पेपर बनवाओ और जल्द से जल्द हमरा बेटा के रिहाई करवाओ। विधायक जी माफी चाहता नहीं, 2 दिन सरकारी छुट्टी की वजह से कोर्ट बंद बा। 2 दिन के बाद ही कुछ हो सकेला। का? 2 दिन कोर्ट बंद बा? अरे तू वकील माने की घसियारा? हाँ? साले। अरे का भइल बघेल बाबू, काहे इतना गुस्सा में? का भइल? का कहता वकीलवा? अरे कहीं का सरवा कहता 2 दिन कोर्ट बंद बा। पता नहीं साले हमारे बेटे के साथ 2 दिन में का करी। बघेल बाबू तू चिंता जिन करा, उस साली के मालूम बा कि मनोज रउर बेटा हवन। अरे उस साली पर यही से तो भरोसा नहीं के। एक बार मनोज के छूट जाए तो दुर्जन, उस साली की जिंदगी के नरक न बना देनी तो हमरा पैदाइश में फर्क हुई। मनोज बेटा तू चिंता जिन कर रहे, अभी तो हर बाप बघेल सिंह जिंदाबाद रे, जिंदाबाद। हमरा के माफ कर दे इंस्पेक्टर। साला सुअर के औलाद, हरामजादा, बड़ जवानी के जोश रहा तोहरा के। हाँ? लड़की के बलात्कार करबे? बोल। ज्योति यादव के रहते ई गांव में केहू पे अत्याचार न हो सकेला। जय हिंद मैडम। का हालचाल बा रामलाल? ठीक बा मैडम। हे भगवान, इनकर बाप ईमानदार अफसर रहे, विधायक उनका के मरवा देलस, इहो ईमानदार लागत अड़ी। हे भगवान, इनके रक्षा करिए, रक्षा करिए। यस सर, चोर पंकज झा हमने की हिरासत में बा। डोंट वरी सर, हम ओकरा के मार मार के सारा सबूत उगलवा लेब। जी सर। यस सर। गुड मॉर्निंग मैडम। सर आई विल कॉल यू लेटर। या ये मनोज के जमानत के पेपर बा, फटाफट मनोज के छोड़ दी। रामलाल, जी मैडम। मनोज की छोड़ दो। बहुत मरला साला, बहुत मरला सा। चुप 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 चुप। रोमन बाबूजी। चुप बेटा, चुप बेटा, चुप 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 ना बेटा। रोमन बाहो किल छी, तू तो आज कमाल कर देला।
आज हमरा बेटा के हमरे सामने ले आके खड़ा कर दिला। हमार करेजा चुरा दे, करेजा। इला ई भाई लीला हम तोहार जा बाल बच्चे के साथ ऐश करा। विधायक जी बस रहुआ ऐसा ही हमनी के पेट भरल करी। ई राउर पालतू कुत्ता रवा पर आवे वाला हर कानूनी आज के हटावत रही। ठीक बात तू जा। बाबूजी हम ओकरा के ना छोड़ा बाबूजी, हम ना छोड़ा ओकरा के। ठीक बा तू अभी जा, जाके आराम कर। जा बेटा जा। हाँ मुसाली के देख ले। चुपचाप गाड़ी में बैठ जा, ना तो मुआ मारे और घिसियात थाना लेके जाए। चल। ए ना बैठी जा, का उखाड़ ले बेरे। ए पकड़ लसन। पूरा देह जियान कर दे। हमरा के कुछ नहीं के मालूम है, हम गरीब मजदूर हैं जा। बताओ केकरा खातिर काम करेले? दुर्जन सिंह और बिहारी ढाबा पर मिली। अगर तू दोनों के बाद गलत निकलल तो सोच ल का हालत करे। दुर्जन सैया बाणे आरम हम भैली कनपति
दुर्जन चुपचाप आपन जुर्म कबूल कर लो। ए दरोगा इन ज्योति यादव, ये बचपना हरकत छोड़ और चुपचाप हमरा के यहाँ से छोड़ दे। यही मत तुहार भलाई बा। हमार भलाई के बारे में छोड़, आपन भलाई के बारे में सोच। पांडे, एका के तब तक मारत रहो जब तक अपन जुर्म कबूल ना कर ले। जी मैडम। बसंतवा के फोन कैले? बस आवत है मालिक। ठीक बा। विधायक जी, दुर्जन सिंह के ज्योति लॉकअप में बंद करके 3rd डिग्री दे दिया। का रे बसंतवा, हम तोहरा के हौलदार से दरोगा यही खातिर बनौली कि हमरे आदमी के उ कुतिया 3rd डिग्री देत रहे। जो जाके केहू तरह दुर्जन सिंह के लॉकअप से बाहर निकाले के बंदोबस्त कर। ई केस ज्योति के हाथ में बा, हम कुछो ना कर सकी। ता तोरे हाथ में बाबाजी के घंटा बा। जसमान, एक काम तो कर सके सर। बोली सर। कोनो उपाय से ज्योतिया के लाल बिहारी के ईट भट्टा पर लेके आजू, बाकी हम संभाल लें। जो जी अच्छा। प्रणाम छोटे मालिक। मनोज जी है ज्योतिया लाल बिहारी के ईट भट्टा पर आ रहल बा, बुझाइल? तू लोग ओकरा के मिल के वहीं पर जिंदा काट दिया। रउआ चिंता ना करी बाबूजी, ओकरा से तो हमार बहुत पुरान हिसाब चुकावे के बा, और ये हिसाब चुकौला के बाद ओकरा के जिंदा जमीनिया में धसा दे बाबूजी। जा। आज तो हर खेल खत्म रे ज्योतिया। संगे जे पुलिस वाली आयल बाड़ी, माल तो ठीक बा, एकरा के रेप करके ओकरा बाद मार दिहल जाई। तो तोहनी लोग हमरा के एहिजा बुला के मारे के प्लान बनावे बा। अच्छा बा, प्लान अच्छा बा। ओए, मार साली के।
बहुत जी हजूरी करेला हम तोहार। अब तो के खत्म करके हमार प्रमोशन हो जाए। यशवंत, हमरा के तोहरा ऊपर शक तो बहुत पहले से रही, बाकी हमरा बुझाई कि तू हमरा साथे काम करत करत सुधर जा। बाकी कुकुर के पोंछ का सीधा ना हो, और ते तक खजूर वाला कुकुर के पोंछ हवे रे। जिंदगी के उल्टा गिनती शुरू कर दे। रामलाल जी मैडम। एकरा के दिन भर रात भर खड़ा रखे के बा, जब जब भी बैठी एकर उंगली तोड़ देवे के बा। एक रिपोर्ट बनाई, लिखी कि सब इंस्पेक्टर यशवंत के कोयता मार के हत्या कर देले बा। बनाई रिपोर्ट। ए बेटवा तू चिंता जिन करा। ई दरोगा इनके बाप का बाप बघेल सिंह अभी जिंदा हुआ।